नमस्कार प्रणाम भाई लोग, हम शिवेश लाल यादव और जितना लोग भी वीडियो देखत नहीं जा सबके दिल से धन्यवाद बा। तो भाई लोग आज के वीडियो बहुत खास होखे वाला बा और वीडियो में बहुत अच्छा जानकारी मिले वाला बा। तो भैया लोग बिना वीडियो की स्किप कैले वीडियो के लास्ट तक देखी। और हाँ, हमारे चैनल पे नया बनी तो चैनल के सब्सक्राइब कर ली। तो चलिए भैया लोग बिना टाइम गवले आज के वीडियो के स्टार्ट कल जाए। तो भाई लोग आप लोग के बता दिहल चाहतनी कि आज 3 स्टार के एक साथे एक ही मैटर पे 3 गाना रिलीज भइल बा। पहला बा अरविंद अकेला उर्फ कल्लू जी के, और दूसरा बा अंकुश राजा के, और तीसरा बा रितेश पांडे के। तो भाई लोग कल्लू जी के गाना बा काजल मेला में कौन था, और अंकुश राजा के गाना बा रसोई में कौन था, और रितेश पांडे जी के गाना बा कौन था। तो भाई लोग सबसे कमाल के गाना व्यू भागत अंकुश राजा के, जौन की दर्शक भोजपुरिया दर्शक बहुत ज़्यादा पसंद करतनी अंकुश राजा जी के गाना के, बहुत कमाल के व्यू भागता। और भाई लोग रितेश पांडे जी के गाना पे 1 मिलियन त व्यू क्रॉस हो गईल बा, लेकिन लाइक नहीं ज़्यादा मिलल बा। और वहीं अंकुश राजा के 4.5 लाख व्यू पे 27,000 से ज़्यादा भी लाइक मिल चुकल बा। तो भाई लोग पसंद सबसे ज़्यादा अंकुश राजा जी के गाना होता है। रितेश पांडे जी के सिर्फ 10,000 लाइक मिलल बा, बल्कि अंकुश राजा जी के बहुत बढ़िया लाइक मिलता, पसंद करतनी भोजपुरिया दर्शक। तो भाई लोग सबसे बड़हन बात तो ई बा कि एक ही मैटर पे 3 स्टार लोग गाना कैसे गा देले, कि एक ही मैटर पे 3 स्टार के गाना एक के साथ रिलीज भइल बा। तो भाई लोग ई मैटर एक धारावाहिक के है, जौन धारावाहिक के नाम बा साथ निभाना साथिया। और भाई लोग ओमे किचन से रिलेटेड कोनो सीन आइल रहल। तो भाई लोग वही सीन पे ई गाना बनावल गईल बा, और ई गाना के लिखल गईल बा, और गाना के गावल गईल बा। तो भाई लोग आप लोग को बता दिया चाहतन कि मैटर इतना वायरल होता है, गाना इतना वायरल होता है कि बहुत ज़्यादा लोग पसंद करतनी। तो हमन के ई भरोसा रहा कि खेसारी लाल यादव के भी गाना आई पे, दबंग स्टार खेसारी लाल यादव के कॉल पे कौन था। तो भाई लोग ऐसा कोनो बात बा नहीं, लेकिन खेसारी लाल यादव के गाना नहीं आइल बा। लेकिन भाई लोग खेसारी लाल यादव के गाना आ जात कॉल पे कौन था, तो भाई लोग बहुत ज़बरदस्त धमाका होत। कहे से कि वीडियो इतना वायरल होता, ये मैटर इतना वायरल होता कि धमाल मचा के रख देते। भाई लोग बहुत बढ़िया रिस्पांस देती गाना। तो भाई लोग आप लोग का चाहतनी कि खेसारी लाल यादव के कौन था ए पे रिलेटेड कोनो गाना आवे के चाही, और कब आवे के चाही। तो भाई लोग गाना आ जात तो धमाल मचा के रख देते, लेकिन भाई लोग कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं कि गाना आवे के चाही खेसारी लाल यादव के। बहुत मस्त गाना ही होत, कहे से कि मैटर बहुत ज़्यादा वायरल होता है। अगर भाई लोग खेसारी लाल यादव के ये मैटर पे गाना आ जाते तो पूरा हिला के रख देते, और सबसे ज़्यादा व्यू भागत। तो आप लोग भी कमेंट बॉक्स में ज़रूर बताइए खेसारी लाल यादव के गाना पे आवे के चाही। और हाँ भाई लोग वीडियो पसंद आए लोग कहते चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी। फिर मिलल जाइए अगला वीडियो में। नमस्कार, बाय, जय हो भोजपुरिया समाज।